चल्या गया, बता, दो चार कै दिन हो गए, चार दिन हो गए घर तै लिकड़ के गए नै। गया तो था बाहण, कहता थी माँ न्यू, अब बेरा ना गया कित चल्या गया, उड़े तै भी चमा गया ना। तो मेरे ख्याल बाहण नै किमे सलाह दी, मन्नै भी समझ कही थी उसतै भी, अक बेबे समझा दे इसनै। हैं, बता क्यूकर, न्यू क्यूकर घर चालेगा, या नौकरी भी छुट के बैठ जाएगी। छुट ए गई होगी असल में तो, क्या छुट्टी कर ली, पिछली बार कंप्लेंट हो रही थी इसकी, हैं, अक नौकरी तै हाथ धो लेगा। अरे इसनै कुण समझावै बता, ले छोरे नै और बुला लूं, यो भी बाहर क्यों रहना, इस जब का इन्हें भी ना पढ़ना लिखना। अनंती, बेटा घर आ जा। आज बतेरा खेल लिया, पढ़ लिख ले तू। हाँ। काम कर लिया कर एक आधा, पतियन करवा मत हो अपने बाप की ढाला। अच्छा, पढ़े लिखे तान बाजेगी, न्यू तान ना बाजे बेटा। अनंत। आई, किधर जा रहा कित था? गए? कित जा रहा था? आड़े था, घूमण जा रहा था मथुरा। मथुरा घूमण जा रहा था, बता तन्नै, तू घूमता हांडै है, इन बालकां का क्यूकर होगा? कितनी बार समझा दिया मन्नै। वा नौकरी छुट गई। अरे हो जाएगा बालकां का राह। हैं? गया तो तू बाहण पे था। छुट्टी हो रही थी। बाहण के तो तू मथुरा पहुंच गया। कंपनी की छुट्टी हो रही थी। मन्नै नहीं लागता, पिछली बार भी तेरा लेटर आया था, अब के ना एक का छुट्टी करी तो तेरी वो हो जाएगी, कति ये छुट्टी कर देंगे। ये पेड़े खा ले, हैं? ठीक है, पेड़े, मथुरा से पेड़े ले आ। पेड़े तो जब हजम हो, पेड़े लेण जा रहा तू, पेड़े खवाण के काम तो कर ले, न्यू बता पेड़े क्यूकर हजम होंगे, घर में मूसे कला करण लाग रहे। ये पानी पीण देगी ना पीण? पी ले पाणी नै तो पी ले, मैं ना ठीक है। पाणी पीण नै तन्नै। अरे छुटकी होगी तो छुटकी, के करूं? छुट्टे रही है। बिना काम करे कोना तान बाजे, अच्छा ना तो नौकरी छुटे तो तान बाजती हो तो सारी दुनिया घरां बैठ जा। मैं साची बताऊं, नौकरी मेरी छुट रही है। ठीक सै, मैं हाँ, ये पेड़े न्यू आ रहे सैं, उस खुशी मना रहा तू, और मथुरा खुशी ना मना रहा मैं, ठीक है। चले ना, तन्नै न्यू बेरा, तेरे हाथ में 2 रुपये नहीं, आना नहीं, मन्नै तेरे तै फीस मांगी, तन्नै फड़क दे न्यू बोल्या कि मेरे घर फीस कोनी है, हैं? ले जा मैं पाणी नै, मन्नै ना पीणा। न्यू कोनी दिन कटे, अच्छा तुम करे धरे बिना दिन ना कटे। कर धर ले किमे, तू कति करम फोड़ रखे मेरे। ये सास की सारी आनंद। घर में बड़ते कलेश, घर तै कलेश के मारे तै लिकड़ के गया था। हे रखे वो, मेरा तो ऐसा जी रहा है घर में, कभी बड़ूंगा को। संगवा कर बैठ जाऊंगी मैं तो। बता मैं कित जाऊं, के काम धंधा मैं क्यूकर करूं? अर यो अपणा यो नौकरी थी, इसी अच्छा काम चाल रहा था, उसनै भी छोड़ के बैठ गया। ये, अर पहले ही समझाया था, नौकरी नै ना छोड़िए, बता बालकां नै क्यूकर पढ़ावां लिखावेंगे। पर इसी तो कुछ समझ में बात नहीं आती, मैं क्यूकर घर का गुजारा होगा म्हारा। अनंत रे। हाँ रे, आ जा, बैठ जा। आ गया। मैं तो तेरी वाट देखूं थी, सोच के बात है? जाण की भी सोच रही थी मैं तो थारा, बैठ जा एक बार। ये चाय पाणी ले दूं। जा बोले, आ रहे हो तो ले लो ना, क्यों बात करो या तुम, के बात सै? बैठ जा, बताओ, धीरे से। सूरज की बूझूं था के ना, काम धंधा करे सै के न्यू खाली बैठा है यो। हाँ, सूरज तेरे ते बताऊं, पाणी दे दे। अच्छा, ले दो। के भाई एक नौकरी थी। अच्छा। दो अन्य आ जाते घर में, उस नोट छोड़ के बैठ गया, बता क्यूकर तो गुजारा होगा। मेरे तो इतनी टेंशन रहने लगी है कि एक दिन मैं ही लुढ़क जाऊंगी, टेंशन, टेंशन। ना बेबे, इतना तो करो मत। हैं, क्योंकि मैं काम धंधा नहीं करेगा, तो न्यू बता क्यूकर ती छोरे पढ़ाओगे, या औलाद भी रेवे माटी होती हांडेगी इसकी। हैं, दुनिया न्यू कहेगी कि देखे, हाँ, औलाद नहीं संगवाई जाती। ना करेगा तो बेटी तो अरे मैं कित हांडूं, घर तै बाहर कित जाऊं बता। ना के करूं मैं? बतेरा समझावां सां भाई, कुछ कर लिया करे, पर समझ में ही नहीं आती बात। एक उस नौकरी नै छोड़ के बैठ गया, मेरी तै न्यू टेंशन हो रही सै, घर में न्यू कहा, मैं तो मथुरा जा रहा था। अच्छा। पहला तो गया तो था, तेरी बाण धोरै। अर बे मुझसे भी कही थी मन्नै, मखा घर समझा दे इसनै, तेरे भाई नै। बेरा नी मन्नै तूने के समझाया, नहीं समझाया। अर देख ले, पर तू समझा ले के मैं, मेरी तो बहुत जी दुखी रहण लग गया मेरा तो इसनै देख देख। रोज के इसके ये काम है के तो जाया करता जब भी नौकरी छोड़ के बैठ जाया करता, आज नहीं जाऊंगा, आज फलानी छुट्टी, आज गाड़ी नहीं आई, आज फलान नहीं आया। हाँ, करणा कोई और के, सत्यानाशी नै ल्याके इसकी फेर के मैं दुकान दुकान करवा जा रे, कर ले तो। देख लो, समझाणा पड़ेगा दुकान बाबत भी, इन्नू दुकान करवा दो, मत कह दे, चलो, मेरी तो मजबूरी हो रही, करवाणा पड़ेगा किमे ना किमे तो। पर इन्हें करड़ा भी तो करो थोड़ा बहुत ही, उन्होंने दुकान में भी कौन करेगा, तो रोज घरां बैठा रहेगा, तो दुकान भी खाण नै मांगेगी। हाँ, न्यू तो सही है, पर इन्हें थोड़ा समझाओ के मैं, वा दुकान दुकान देख लो, के करवाओगे, फिर मैं तो किमे कर नहीं सकती। ले ना, मन्नै बता दे तो मन्नै के करणा, मैं तो वो कर लूंगी। ले मैं बतलाऊंगा उसतै, आण हो रहा होगा। आण हो रहा है, नहीं भाई, अच्छा। अच्छा, ले मैं इतना आड़े सूं तो आ जाएगा। ठीक सै, तो देख लिए, समझा लिए फिर। अरे सुरेश, तू कर बैठा है? अरे आजा सूरज, तेरी ये बाट में बैठा हूँ भाई। मेरी ये बाट में बैठा है? हाँ। के बात होगी? भाई, तेरी शिकायत आ रही है थोड़ी सी। मेरी शिकायत आ रही है? हाँ। के आ गई बात है? भाई, यो एक तो बालक सै, अर इससे की ब्रांड माटी होगी। न्यू तो तन्नै बता, तू नौकरी छोड़ रहा है। अरे भाई, क्यूकर गुजारा होगा इन बालकां का? कौन कह है तेरे तै ये बात है? भाई, वा सूरज की माँ कह रही थी। है, मेरे हाथों भी लुगाई की बहकाई मार रहा है। ना, ना भाई, लुगाई की बहकाई ना भाई, रो थी वा। ना भाई, कदे लुगाई की बहकाई मार रहा है। फिर वो के धंधा कर रहा है फिर, तू बता नै। धंधा तो भाई फिलहाल तो कोन्या कर रहा कुछ। फिर? ठीक है। बतावां, नौकरी उड़े तै फोन फान आया था। के मिलेगी के जागा के, के करेगा? मिलण की तो बात इसी है, मिल भी जाएगी, पर टाइम लागेगा। फिर भाई, वो टाइम लागण वाली बात तो इसी है भाई, मिले ना मिले, ये प्राइवेट धंधे इसे हैं, इन पर के फिर के करूं, न्यू बता, मेरे बिना पीसे दिल्ली के, तुम्हें काम धंधा करण ती ये कोली नोट चाहिए हैं, वे कित्ते ल्याऊं मैं? भाई, वो तो न्यू कहा कर, थोड़ा घणा अपना ले दे कर न्यू न्यू तै, अर भाई, के तो गुजारा करणा पड़ेगा, हैं? ले भाई, बालकां कान लखा के मन्नै भी थोड़ी न्यू दया सी आई होगा। तू बता दे फिर के मैं काम। भाई, काम तो यो है भाई, क्या की दुकान दुकून कर ले, और के करेगा? क्या की दुकान करूं भाई? खर्चा तो लिकड़ेगा थोड़ा घणा तो। हैं? तू बता दे, क्या की दुकान करूं? क्या है की सब क्या की दुकान हो रही है? के होया है, सब क्या है, न्यू चालने का है, शहर भरया दुकानां का, सारी चाल रही है, हैं? अपना नीत करके लेके भगवान का नाम और भाई अपनी को दुकान में ही कर ले और उसमें गुजारा हो जाएगा इन बालकां का। भाई पीसे दे भी नहीं हो तो थोड़ा घणा देख सहारा ला सकूं भाई मैं भी, किसे पे करूंगा तरीका के भाई। और तो भाई मैं के कर सकूं? एक जणा कह रहा था साइकिल की दुकान है और मेरे घर तो 40,000 रुपये भी कोन्या भाई। अच्छा, फिर कितने की और जरूरत है तन्नै? साइकिल की दुकान कर लूंगा। कर ले भाई, ले के तेरे धोरै के मैं करूंगा। अच्छा, ले बूझा ताजी करके आऊंगा, ले हाल घड़ी मेरे धोरै भी ना है, पर तेरी तो साध दूंगा, चाहे मैं किसे धोरै लेकर साध दूं। अच्छा, अर पर भाई वो बालकां गुजारा कर ले, छोरे की रे माटी हो जाएगी, यो न्यू यार माटी में मिल जाएगा। अर भाई कर ले के मैं, इस छोरे की पढ़ाई लिखाई का ध्यान सा कर ले थोड़ा सा। चल ठीक है भाई सुरेश। हाँ, अच्छा भाई, चालूं। आनंद। हाँ रे, आ गया, आ जा। आ गया। आज भीतर आ गया। के कुछ कर रहा है, वो काम कर रहा था के? हाँ, भला हो रहा, के काम धंधा लाग तो रहा सै, चला तो जा है तड़के ही, के कोई के करेगा, के नहीं करेगा यो। ना, कर लेगा, कर लेगा। बतेरा। देखो, हो जाएंगे दिन 16। ना, सुबह आना ते, मन्ने कुछ काम सै थोड़ा सा, पर न्यू बूझणा आया था। ठीक सै फिर, कर ले काम तू भी। तो सुणा है के? हाँ? काम पर जाऊँ हूँ। आती हाण ना, एक आधा सामान ले आई, सामान खत्म हो रहा है। के सामान ले आऊँ तेरा? चीनी, चाय पत्ती भी खत्म हो रही है। एक आधी घूंट चाय बना के माँ ने दे दियो, हम भी पी ले। मेरे में ना हो थारी चाय चीनी पूरी बात, ठीक है? मन्ने मतलब नहीं आया थारी चाय चीनी तू तो चाले नहीं पाड़ रहा दुकान पे। के चाले पाड़ दिए? और बता ईब घर का खर्चा कौन करेगा और कौन करेगा? बता। मन्ने ना बेरा। फिर। ठीक है। हाँ, इब न्यू कह है, घर का सामान भी नहीं लिया भाई, इसमें राखणे वे काम। हैं? अनंत रे, आइए एक बार बेटा। नुकर जा, अपने बाप ने देख आए, कित बैठा है, के कर रहा है। नो, उड़े जाइए सीधा दुकान पे, सेट ना है। बेरा तो लागे कित जा है, के करे है, ये बेरा ना हो। आई दुकान करवाई थी, उसमें भी कुछ करेगा कि ना करेगा। उनके काम। ज्यादा शौक है, काम सीख ले, ज्यादा शौक लग। मम्मी, हाँ बेटा। पापा तो गोलगप्पे खा रहे थे, दुकान पर नहीं थे। हाँ बेटा, गोलगप्पे खा है, जब तक घर का सामान ना लिया, नाटै सै बता। के रहा उसका, नू कर, अपने काका ने बुला के ले तू, जा। जा अपने काका ने बुला ले। मैं पूछ लूँ ना, कह के देख लूँ एक बार के रहा है नहीं। मन्ने तो घर ना बसाण का लागता ही कती। मैं के करूँगी बता एकली। क्या मैं नहीं करे धरे। देखो, के रहा होगा। अरे, कित सै बेटे तेरी माँ? हाँ। के कहो थे? बैठ जा बे। आज बैठ जा बे। बात के है, वा दुकान करवाई थी तने। अच्छा। और घर के में नहीं, ना तो वो ही काम है इसका तो। कर ले जब घर में खर्चा नहीं करना, और नहीं कर ले जब घर में खर्चा करना। जब वे दो आने ड्यूटी पे कमाया करता, दुखी तो हम जब भी नहीं हुए थे। हैं? वा छोड़ दी, और टेंशन होगी कि मी बाप ने करवाई थी वा, और ईब अपना ले हर के सामान मंगाऊं हूँ ने, तीसरे दिन का काम हो रहा है, कदे मेरे धोरै नहीं आना। अच्छा। हाँ। बेटी के मैं भी घर का, के मैं भी घर का दारू धप्पा भी नहीं पीता, के मैं भी नहीं। और फिर भी मतलब है, तो समझ में नहीं आमता, कित तो ये के तक करे है, के नहीं करता। ये दुकान पर भी जा है कि नहीं जामता, कोर की तो बैठ जा है जाके। अच्छा। हमने नहीं बेरा, ये दुकान करे है कि नहीं करता, कि दुकान के सामान ने बेच के लाग लिया खाणा, हमने नहीं बेरा इसका। अच्छा। एक बार नु देख लो, हम तो के करना, तो ये हमने तो, मैं तो जाएंगी फिर। कुछ नहीं करता के, ये छोरा भेजा था। अच्छा। दुकान पे कौन जा रहा? ये उड़ जा रहा, अपने खा गोलगप्पे और अपने बर्गर टिक्की। जब तक वो रोटी घरां खानी, ना तो उसने न्यू बेरा बालकां ती रोटी सै कि नहीं सै। अच्छा। अपना तो भर ले बाहर पेट, ये उसने कोई मतलब नहीं करते। माँ भी बैठी है घर में बुढ़ी, न्यू देखता, उसने भी टूक चाहिए टाइम पे। न्यू कोई थी चाय ल्या दियो, चाय पत्ती ल्या दियो, टाइम पे उन्हें चाय दे दूँ के मैं। अच्छा, ले मैं बुलाऊं सूं उसने। देख ले, पर समझा ले, फोन करूं सूं। समझा ले के मैं, मेरी तो समझ में उसकी कई और मेरी उसकी समझ में बात नहीं आती। हेलो सूरज। भाई। रे तू एक बार घरां आ भाई, काम सै मन्नै जरूरी तेरे तै। ठीक सै, जल्दी आ। ना सही। रे कित हो? रे आजा सूरज। अरे आजा भाई। कमरे में बैठा तू भी। अरे बैठा था भाई, छोरा ले आया था बुला के, बैठ। हो गया? के हो गया? मेरे यार वे बात तेरी। कौन सी बात भाई? इब तो तू न्यू कह था ना झेला नहीं, दुकान क्यूकर करवा, दुकान करी सै, तो उसमें फिर वो घर में जब तू किमे चून पाणी ल्यावै नहीं गा, चीनी नै पत्ती नै। रोज जाण तो लाग रहा भाई दुकान पे। जाण के लाग रहा, काल न्यू कह थी के चीनी भी नहीं रह रही थी, माँ तो ही चा बनाऊंगा जाडा था, हैं? हम तो बजा ल्यां तान चीनी बदली, तो माँ की क्यूकर तान बाजेगी चा बन्या? अर बोल्या कुछ नहीं लिया, हम तो नाइट गया, उड़ै छोरा घाल्या था मन्नै। न्यू कहती वो खाण लाग रहा था, बर्गर बर्गर खा था, के खा था भाई? खाण में घरां हो गया के भाई? अरे घरां रोटी कोन भाई? भाई ये चाट पकौड़े खाए तो घर नहीं बस्या करे, समझ्या? अपणा समझ भाई किमे। अच्छा, अपणी घरां दाल रोटी जिसी भी है, अपणे बालकां की गेल खाया कर बैठ कर, अर भाई अपणा सुथरी ढाल काम कर ले, ठीक है? न्यू गुजारा नहीं चलेगा। देख, दुनिया लोग हंसाई मत करवावे, ठीक है? दुनिया हंसेगी। अक वो हांडे न्यू टक्कर मारते, एक बालक था, वो भी नहीं पाला गया उसने। भाई, मन्नै भी शर्म आवे है। अच्छा बीरा, मान क्यूकर तू, समझ। भाई, बालकां का इसा ए काम हो सै, बीरबानी की ओळी जात हो सै। काल नै वा छो छो होकर अपणे घरां चली गई, हैं? छोरे की भी रे रे माटी रे भाई, तू भी, तेरा भी ढकणी में चून घल्या हांडेगा। घरां चली जी। चली जागी, चली जागी, क्यों नहीं? हैं? न्यू कहा कर बेटी का के पीहर के सासरा, आड़ै दुखी करेगा तो और वा भूखी क्यूकर मरेगी? उसनै तो सै ठिकाणा उड़ै। चल ठीक सै भाई सुरेश, मेरे भाई तू छोटा है पर मैं तेरे तै मानू हूँ। ठीक है, तू सारी बड्डे वाली बात करे है, मैं अपणे शांत रहूंगा भाई, अपणा तो भाई शांत रह। देखे दुनिया न्यू कह, हाँ भाई सुथरी ढाल अपणा करके खा रहे हैं बालक, सुथरी ढाल गुजारा हो रहा सै। अर यो बालक किते पढ़ लिख लेगा तो यो किते नौकरी लाग जाएगा, थोड़े से दिन की बात सै, कर ले भाई मेहनत सी, अर अपणा सुथरी ढाल रहा करो। अच्छा भाई, मन्नै दोबारा शिकायत नहीं आणी चाहिए सूरज। चल ठीक है भाई सुरेश। हाँ, कदे रोज न्यू कहूँ, उसनै बुला के ल्या, अपणे काका नै फिर बुला के ल्या भाई, मैं के कर सकूँ हूँ, फिर मैं तो तन्नै समझा ही सकूँ हूँ। भाई समझ मेरी भी राख माड़ी मोटी। आ जा रे तुम। राम राम बेबे सब भाण भाइयां नै। और हेलो दोस्तों, अगर हमारा नाटक आपको पसंद आया है तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करें। और अगर कुछ उसके अंदर कुछ इंटरेस्टिंग लगा हो या कुछ त्रुटि रह गई हो तो हमें कमेंट करके जरूर बताएं। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। टाटा, बाय बाय, तब तक के लिए।